सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज देश रत्न डॉक्टर राजेंद्र प्रसाद के जयंती है, उनकरा सत सत नमन। आज मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगढ़ और तेलंगाना विधानसभा के चुनाव परिणाम आए सामने। सुप्रीम कोर्ट के आदेश है कि अब गंगा नदी के किनारे पटना में कोई निर्माण कार्य न करावल जाए। बीपीएससी से बहाल महिला शिक्षक सभे के 4 दिसंबर से सिखावल जाए स्कूटी चलावेला। संसद के शीतकालीन सत्र से पहले सर्वदलीय बैठक बुलावल गेल। चक्रवात में बदल सका है बंगाल के खाड़ी में बनल कम दबाव। टायर फटे से डिवाइडर से टकरायल कार, रांची के दूगो युवक के हो गेल मौत। हमास के 400 ठिकाना पर हमला कैल इजराइल। फिलीपींस में 7.6 तीव्रता वाला आयल भूकंप, सुनामी के देल गेल है चेतावनी। बांग्लादेश में भी 5.6 तीव्रता के भूकंप आयल। जर्मनी के म्यूनिख में होयल है भारी बर्फबारी। इमरान खां के पार्टी पीटीआई के अध्यक्ष गौहर अली खां के बनावल गेल। बोध गया के त्रिपिटक पूजा में शामिल होलन राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आलेरकर। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 484 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिक हुसैन परदेसी कैल का। गुरुआ में मनावल गेल बाबा गणिनाथ के पूजा। खिजरसराय स्थित जजवा वर्ल्ड स्कूल के लइकन बनौलन रिबन के आकृति। बारहचट्टी में कपड़ा लदल ट्रक से बरामद कैल गेल 600 कछुआ। और अब कुछ खेल के समाचार। प्रज्ञानंदा और वैशाली दोनों भाई बहन एक साथे बनलन ग्रैंड मास्टर। ई कारनामा करे वाला दुनिया के पहला भाई बहन हथन। भारत ऑस्ट्रेलिया के बीच अंतिम टी20 मैच आज खेलल जाए। भारत पहले ही सीरीज जीत चुकल है। प्रो कबड्डी लीग में गुजरात जायंट्स तेलुगु टाइटंस के और you Mumba UP योद्धा के पहिलका मैच में हरा देलक। तैजूल के दम पर बांग्लादेश न्यूजीलैंड के पहिलका टेस्ट में 150 रन से मात दे देलक। महिला प्रीमियर लीग लेल महिला क्रिकेट खिलाड़ी सभे के होए नीलामी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।